अप्रैल ते सॼी सिंध में हड़ताल जो ऐलान। घरशुमारी वारे अमल ते बेतमादी ज़ाहिर कंदे 17 अप्रैल ते शटर बंद ऐं फीथा रोक हड़ताल जो ऐलान करे छॾियो आहे। हिन हवाले सां तफ़सील मालूम कयूं था हैदराबाद मां केटी न्यूज़ रिपोर्टर सलीम मल्लाह खां। अजी सलीम, हिन हवाले सां वधीक छा तफ़सील आहिनि? जी, अवामी तहरीक पारां सिंध में घरशुमारी के बोगस ऐं सिंधी माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश करार ॾींदे 27 अप्रैल ते समूरी सिंध में शटरबंद ऐं फीथा रोक हड़ताल जो सॾु ॾिनो आहे। इन हवाले सां अवामी तहरीक जे मर्कज़ी सदर अयाज़ लतीफ़ अली जो चवणु आहे त कराची, हैदराबाद, सखर ऐं मीरपुर जेके अहम शहरनि में हिकु मख़सूस जमात जे चवण ते बोगस घरशुमारी करे ऐं ॻोठाणनि इलाइक़नि खे नज़रअंदाज करे सिंधी माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश कई पई वञे। जंहिं ख़िलाफ़ अवामी तहरीक पारां 27 अप्रैल ते समूरी सिंध में शटर बंद ऐं फीथा रोक हड़ताल जो सॾु ॾिनो वियो आहे। जी, वॾी महिरबानी सलीम। हाज़ी सलीम मल्लाह असांखे तफ़सील रहियो त अवामी तहरीक घरशुमारी वारे अमल ते बेतमादी ज़ाहिर कंदे 27 अप्रैल ते शटर बंद ऐं फीथा रोक हड़ताल जो ऐलान करे छॾियो आहे। ख़बर शामिल कयूं था त सिंध जे तालीम